बंधन से स्वास्तिक बनाथे। कैसे बनाना? स्वास्तिक बनाना, तेकर वीडियो बनाओ बढ़िया। ले लो, फूल छोट छोट ले लो। तेल तो इसमें, तेल मिक्स कर दो। यही में तो फूल ले लो, छोट छोट। आई मैं नहीं लगा। छोटू कहाँ गए? राम राम संगी हो, जय जोहार। राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं पूर्णिमा स्वागत करत हूँ हमर नया दीप मा सीजी ब्लॉग मा संगवारी हो। हम पिज्जा खाएंगे, पिज्जा। तो संगवारी हो, 2 दिन से ना शादी में बहुत थकान लगिस हे, जाना आना, रात के एक बहुत कम नींद मिलिस हे, तो वो एकदम का बोलना चाहिए, थोड़ा से नींद आत हे, बहुत ज़्यादा आँख लाल लाल लगत हे। और संगवारी हो, आज आद्या के ना इतना पिज्ज़ा खाए के मन हे कि खाना नहीं खाए, सिर्फ पिज्ज़ा खाए बर। तो मैं अभी एकर लिए ऑर्डर करे हूँ संगवारी हो पिज्ज़ा। तो आद्या के आने वाला है 10 मिनट में पिज्ज़ा, एकरे इंतजार करत हे, सोए भी नहीं है, बदमाश लड़की है। तो चला संगवारी हो, आप मन बने रहिहा ब्लॉग में ना आद्या। फिर खाऊंगी। अच्छा, पिज्ज़ा खाबे। चला जल्दी आ, एती ले आ। मम्मी कोनो पुछारी नहीं, पिज्जा मिल गए तोला तो, है ना? बहुत, ए, खोल खाल के एडिट कर डारिस। अतका तो पिज्जा खाए के मन हो रहिस आज। जी। का करत हस जी पूर्णिमा? अर्पित बर अरे फ्रेंच फ्राई करत रहे हो। अच्छा, बढ़िया। आदि यार इतना पिज्जा खाए ना, का बताऊं बाप रे। पिज्जा मंगा रहे हैं का? तो? मोर पिज्जा कहाँ है? अरे, ये छोटे वाले मंगा रहे हो, तो आधे ही खा डाली। पूरा सही को? दो पीस आ गया, एक पीस मम्मी, एक पीस मैं। और खुद बनी रही बोल के जो फ्रेंच फ्राई चला था। आज खाना नहीं खा रही थी ना, नहीं खा। ये देख, सॉल्टेड वाले। जबरदस्त। चिपक के नहीं रहे। तो पूर्णिमा, सुबह सुबह चाय की चुस्की। 8 बजे तो ही, 8 बज के 1 मिनट हो गए। वाह। संगवारी हो, कल रात में बहुत लेट से सोए हूँ। पूरा कपड़ा बिखरे रहिसे, एक हर दोनों लीगा के मुंह अभी भी बिखरे हो सब कपड़ा, काहे के काचे वाले कपड़े सब जमा के रखे, देरी तो हो ही जाथे ना सोवत में। कैसे करबे, सुख दुख लगे थे दोनों भाई। अभी आंगन में रखा है दू बाल्टा कपड़ा जमाए बर, अउ एक बाल्टा कपड़ा काचे बर। सोच सोच के सिर दर्द होथे। अच्छा, चलो संगवारी हो, बिहन्ना के राम राम, बने रहिहा आप मन ब्लॉग में। पूर्णिमा, ऐसे देखबे, का करत हस? सफाई अभियान। पानी निकालो रे। रुक बे, रुक बे, रुक बे। पता है विनायक का कइसे? हाँ? भाभी, मैं तो अधे देवांगन हूँ, बोलो जो भाग के आइसक्रीम मैं अकेला कर रहा हूँ। हाँ यार। जात हे तेला त बता, बैग लेके स्कूल हे, चश्मा लगा के वैसना कपड़ा में कौन जाथे हैं? आज कपड़ा में जाथे। स्कूल ड्रेस पहन के जाथे बेटी, स्कूल जाना रहिथे त। आज। और संगवारी हो, हमन हो गेन तैयार। मोर भाई आत हे, हमन कुछ सामान के खरीदी करे ल जात हन बहुत जल्दी ही। मोर मायके घर में गुड न्यूज़ हे, आप मन ला जरूर जल्दी ही बताहूँ, लेकिन फिलहाल अभी ओकर खरीदारी करे ल जात हन संगवारी हो हमन। तो आप मन बने रहिहा ब्लॉग में संगवारी हो। चलो चलो। इतना शॉपिंग हो गई कि थकान हो गई है ना। बड़े बड़े लाइट कितना सारा लगा रखे। गुपचुप खाबो। ए भगवान, मर गया यार मैं, ये दू झिन अरे हो गया बेटा, चला जल्दी, आज तुम्हारा एडमिशन करा के ही आना है। बाबू तो नहीं पढ़ाता। अरे यार, आद्या तो बहुत सवाल जवाब करता। मैं नहीं करती। हे संगवारी हो, राम राम, जय जोहार, स्वागत है आप मन के दीप मौसी ब्लॉग में संगवारी हो। आज मैं जात हूँ अपन लइका मन के एडमिशन करवाए स्कूल ना आद्या। हाँ हाँ, चल तैयार हो। और राम राम संगवारी हो, अभी जस्ट आए मिंत्रा से मोर दो ठो पार्सल, जेला मैं अभी फेसबुक में वीडियो बना के डाले बर अभी जो ओपनिंग करे संगवारी हो। और अभी मैं अपन आप मन के साथ ब्लॉग में भी शेयर कर देता हूँ। एला मैं मंगाए रहे मिंत्रा से संगी हो, और ये एकर ब्रांड हरे कुछ इथनोवोग करके हे संगवारी हो। इथनोवोग, अगर के मोर से ऑलरेडी तीन चार साड़ी हे, मिंत्रा से ही मंगाए रहे संगवारी हो। और ये दोनों मोर नज़र में बहुत दिन से रहिस हे। मिंत्रा बर्थडे जैसे ही शुरू होइस ना, फट से मंगा लियो संगी हो, काहे कि मैं बन चुकी हूँ मिंत्रा में आइकॉनिक। इतना शॉपिंग कर चुकी हूँ कि आइकॉनिक बन चुकी हूँ संगी हो, तो मोला थोड़ा ज़्यादा डिस्काउंट मिलथे, तो मैं फटाक से ले लिए हूँ। मोला कुछ दोनों साड़ी 2000 और समथिंग कुछ कुछ ऐसे पड़िस हे संगवारी हो। चला आप मन ला दिखाथों साड़ी। ये दिखाए बेज कलर बोलथे ना संगवारी हो, ओमा फ्लावर बने हे पिंक और ये ब्लू कलर में, कितना सुंदर। और सबसे जो खूबसूरत है ये एकर बॉर्डर है, देखो सीक्वेंस वाले बॉर्डर है और पूरा साड़ी एक जैसे संगवारी हो। ये साड़ी ना मैं मतलब ये तो ओखर आसपास भी नहीं भटके रेट में। नीता अंबानी के बहू है ना, गणेश चतुर्थी में कुछ ऐसे ही टाइप के साड़ी पहने से बेज कलर में, और ओखर साड़ी तो भाई करोड़ों के ही, लेकिन ये तो कुछ हजार की है। तो मैं वही ला देख के संगवारी हो ये साड़ी का ऑर्डर करी हूँ। कलर बहुत बढ़िया है, शाइनी, इतना शाइनी है एकदम। एकर मटेरियल का बोले थे, चंदेरी है कुछ समथिंग वैसने टाइप है। बहुत अच्छे संगवारी हो साड़ी। और जो एक साड़ी में प्लस पॉइंट है वो हरे एकर ब्लाउज। ये देखो रेडीमेड ब्लाउज संगवारी हो, सीक्वेंस के बॉर्डर लगे हुए, डिटेलिंग फॉइल प्रिंट है, पफ लगे हुए है, स्लीव भी लगे, और जो पीछे में है डिजाइन वो देखा आप मन, ये देखा। ये मोर साइज के नहीं संगी हो, स्मॉल साइज मंगाए हो, लेकिन फिर भी स्मॉल साइज मोर में नहीं हो, बहुत ढीला होथे। एला ऑल्टर करवाए दिए ल पड़ी, तब जाके मोर साइज में होही। तो आप मन ला चला दिखाथों जल्दी से दूसरा साड़ी, ये सब कचरा समेटे ल भी पड़ी मोला। तो संगवारी हो दूसरा साड़ी के ब्लाउज दिखा देथों पहले। ये भी कलर थोड़ा सेम सेम है, थोड़ा ही सेम है, 19-20 के फर्क है, लेकिन ये हरे नेट के और एमा पूरा सीक्वेंस के काम होए है संगवारी हो। सामने पफ लगे हुए हैं और ये भी 3/4 स्लीव नहीं, 3/4 तो नहीं होही, थोड़ा कम होही वो है। और एकर बैक में कोई डिजाइन नहीं है, ये अपने आप में ही बहुत खूबसूरत है सीक्वेंस के ब्लाउज। सामने बस डिजाइन है संगवारी हो। और ब्लाउज बहुत सुंदर है, ये भी स्मॉल साइज के, एहू ला ऑल्टर करवा के बाद ही मोर में हो पाही। और एखर साड़ी है कुछ अइसना संगवारी हो, ए दे फिसल गे ना। ए देखा संगवारी हो, एहू में फॉइल प्रिंट होहे। हाँ, ये थोड़ा वो चिपके वाले नहीं होथे, मोती चिपके वाले टाइप के, वैसे कुछ है। ओमा फॉइल प्रिंट होए, खुरदुरहा लगथे संगी हो। फॉइल प्रिंट रहतिस ना तो एकदम सॉफ्ट लगतिस। ये कुछ मोती टाइप के, थोड़े छोटे छोटे टाइप के, ये फॉइल प्रिंट एखर पत्ती बने तेन मन। और वैसे साड़ी तो बहुत खूबसूरत लगथे। या कौन सा कलर कहिथो तुमन, तेला तुमन जानहा, मैं तो एला सी ग्रीन ही कहिथो संगवारी हो। मोर लिए तो सी ग्रीन कलर है। तो ये हाफ एंड हाफ वाले साड़ी रहिथे ना, वैसे कुछ है। नीचे ये है ना, हमर सामने जो आहे प्लेट, वो हरे संगवारी हो। और दे हरे अचरा, हमर छत्तीसगढ़ में कहिथे अचरा, आंचल है। देखा संगवारी हो, ये पूरा नेट है। और नेट में होहे सीक्वेंस के काम, और एखर भी जो ये है ना, का बोलना चाहिए, बॉर्डर, वो भी बहुत खूबसूरत है। अब यही बॉर्डर के कलर में ही ब्लाउज मिले संगवारी हो। देखा, ये एकदम खूबसूरत। ये मन ना संगवारी हो, वैसे तो बहुत महंगा आथे, 4000, 5000 तक के एकर प्राइस रहिथे साड़ी मन के। लेकिन मोला ना मिंत्रा बर्थडे चलत रहिसे, और प्लस मैं ना इतना खरीदारी कर चुकी हूँ कि मिंत्रा में आईकॉन तक पहुँच चुकी हूँ संगवारी हो। एकर कारण मोला थोड़ा से और ऑफ मिलिसे, तो मैं मंगा ली हूँ अपन पसंद के सामान। तो आप मन ला कइसे लगिस बताहा संगवारी हो। और अभी भी मिंत्रा बर्थडे चलत होही तो आप मन खरीद सकत हा, 3000 के आसपास पड़ही एक एक ठो साड़ी, है ना भाई, है ना। और हे तो खूबसूरत, क्वालिटी जबरदस्त है संगी हो। ब्लाउज बने बुनाए मिले हे एहू मा, थोड़ा थोड़ा बस ऑल्टर करवाए ल पड़ही। ब्लाउज बने बनवाए मिले मतलब संगी हो कि आप मन थोड़ा और कम मांग लेवा, काहे कि आजकल ब्लाउज के बनवनी ही 200 से 250 और कुछ डिजाइन डलवाहा तो 300 तक लग जाथे। आप मन के साइड कितना लगथे तो मैं नहीं जानव संगवारी हो, मोर साइड तो 250, 300, 400 तक भी लग जाथे एक्स्ट्रा डिजाइन के। और लेस वेस खूबसूरत से लगवाहा तो और लगथे। तो इनका लेस तो आप मन देख ही सकत हो कितना क्वालिटी वाले लेस है, बहुत प्यारा लेस है। तो देखा कितना मस्त स्टिच मिले हुए है ब्लाउज एकदम, बस ऑल्टर करवाना है। पफ भी लगे लुगा है, तो समझा कि एमा मुनाफा के फायदा है, फायदा ही फायदा है, मतलब साड़ी खरीदे में। तो आप मन ला भी अच्छा लगत होही संगवारी हो, तो जल्दी जल्दी जाके मिंत्रा से खरीद लेवा। और बने रहिहा संगवारी हो ब्लॉग में आगे। और मोर ब्लॉग अच्छा लगत होही संगवारी हो, तो जल्दी जल्दी सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक शेयर करा। 1000 होए के कितना महीना से वेट करत हँव मैं, होबे नहीं करत हे, अटक गे हे। जल्दी जल्दी सब्सक्राइब करके बढ़ा देवा संगवारी हो। और अब आप मन बने रहिहा ब्लॉग में। वंदन से स्वास्तिक बनाथे। कैसे बनाना है? सब ऐसे अंदर की तरफ, है ना? ए दे, लगा दे दाई, तहूँ कहता है स्वास्तिक बना दे, ले उ लोटा। एला कुछू घोर, हाँ, रोटी बेटी हरे। ओए मत, तेल थोड़ा कर दियो। तेल उल म घोरा एला। अरे फूल ताको है दे हो लल्ली। स्वास्तिक बना ना, तेकर वीडियो बना बढ़िया। ले लो, फूल छोट छोट ले लो। तेल तो इही में, तेल मिक्स कर दे। इही में तो फूल ले लो, छोट छोट। आई में के तेल में थोड़ा टच टच करके बना लो। नहीं लगा। छोटू कहाँ गए? वो तो दूधी बर गए थी। अनुज वाला बैठा के ना मिल्लू यहाँ तिहा गए। देवा मार। रो रहे देला। तो बुलाए हैं। काम होए तो यही चलो बुलाना है, इसे के सब।